जूं नेस जिनहारीन पल्लर प्यारीन त संघारन सुख थे सारंग सार लहेज अल्लाह लगे उन्यन जी पानी पोज पटन में अर्जा अन्न करेज वतन वसाएज त संघारन सुख थे बर वठा थर वठा वठी जे कच्छ किनार पोयाड़ी अपटन ते दिसनाया उनार सबा जे सतार लाथा दुर्त देहता बर वठा थर वठा वठो जे सरमीर आगम करे आयूं पाउर भरे पैर लाथाऊं लतीफ चे वांढियुन मथा वेर सरहा कयाऊं सेर सरहियूं संघारियूं थियूं मोटी मांडाणन जे वारे कयाई वार विजूं वसण आयूं चौदस्ती चौधार के उथियूं इस्तंबोल दे के मुड़ियूं मगरे पार के चमकन चीन ते के लहन समरकन जंसार के रमी वयूं रूम ते के काबुल के कंधार के दिल्ली के दखन के गुड़न मथे गिरनार किन जुम्बी जैसलमीरता कयो बेकानी बहार कनी भुज भुजायो के ढट मथे धार किन अची उमर कोटता वसाया बल्हार साईं मिस सदाई करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी लतीफ़ साईं जा बेत थी ॿुधायां सुर ससुई मां लतीफ़ साईं ससुई ते सॼा सारा 5 सुर चया आहिनि पहिरियों सुर ससुई आबरी ॿियों सुर माज़ूरी टियों सुर देसी चौथों सुर कोहियारी पंजों सुर हुसैनी आया आसथियाम बारो चा भंभोर में पसी पहर पनुअ जे नसी नेण ठरिया में गूंदर विसरिया में सुख ने शाखूं मुकियूं मिज़मान ने महरी आणे झोकिया झोक में चाटे चंबन में वया जिए बाज़ सटे बहरी कोहारो कहरी वयो निहोड़े निंद्र में वर में कोन्हे वर देरन वर वडो कयो निहारी दस निकरी बोतन कारण बर आडो टकर टर मता रोह रत्यूं थे छाजे डिंगा डेर मुंजो डी डिंगो मथिए उठन अन ओठियड़न जे छा वहीणो वेर हिय कमीणी केर जा अमुर के आडो फिरे अगे उठ रड़नी मुंह भेरे माठ थी पलाणी दे पाण में कुछो की न कुठन काजा माम मुठन हिन पिण हुई हुनसी डाघन डेरन डूंगरन टिनी दिन में दुख से सब भाय में सुख हे कांध कारण होत जे डाघन डेरन डूंगरन दुख ने आऊं दधी पुछा पैर पुनुह जो विझा विख वधी लिखे आऊं लधी नत पटने केर पंध करे उठ वेरी ओठार वेरी थिड़म डेर चौथों वेरी वाक थियो जे लटिया पुनुह जा पैर पंजों वेरी सिज थियो जे उलही कई अवेर छहों वेरी छपर थियो जे समान कया सेर सतों वेरी चंद्र थियो खिड़ियो न वडी वेर वाहेरे जी वेर छुलूं करिया छपरे डूंगर ॾुखो इनखे दिलासा ॾिजनि घणो पुछजे तन खे जिन वटां हो त वञनि तूं कीअं संदा तन पाहण पेर ॾुखोई तपी कंदे कोह डूंगर ॾुखो इनखे तुंहिंजे पाहण पबजा त लिंग मुंहिंजा लोह कंहिंजो कोन्हे ॾोह अमर मूंसी ईअं कयो ज़ोरदार ताड़ियों असांजी हिन नंढड़ी सुगड़ हलीमा चांडियो जे लाइ।